आफ्नो भाषा नभुल्नुहोस्, आफ्नो बानी पुर्खालाई नभुल्नुहोस्, किनभने यो हरायो भने आज हामी आफ्नो जातै हराउँछ, सबै हराउँछ। Hello. Good morning. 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 यो चाहिँ हाम्रो अहिले पुर्खा दिन मानिल्याएको बाजेहरूले नै मानिल्याएको र यसरी हामी सालमा एकपल्ट आफ्नो पितृ कर्तव्य पूजा गर्छौँ। पितृको बारेमा मैले भनिहालेँ। यो चाहिँ के भन्दाखेरि हाम्रो पुर्खा बाजे त्यो उसले कान नसुन्ने थियो अरे, कान नसुन्ने बाजे हुँदाखेरि चाहिँ उहाँलाई चाहिँ स्याउलाले बोलाउनु पर्थ्यो अरे, हातको इसाराले यसरी हिर्काएर हो। त्यो कारण चाहिँ यो चाहिँ बाजेको बाजे आँखा पनि नदेख्ने कान पनि नसुन्ने, अन्त उसलाई चाहिँ यो बजाएर यसो बनाउँदाखेरि चाहिँ उसले चाहिँ हजुर भन्थ्यो है। त्यही कारण चाहिँ यो बनाएको अहिलेसम्म हामीले पुगिरहेको छ। अब कसैलाई बिमार भयो भने अब हामी बाजे सम्झिन्छौँ है, भुत प्रेत लाग्यो भने यसले खटायो भने जाति पनि हुन्छ। अहिलेसम्म चाहिँ त्यो भइरहेको छ। उपछौँ त्यतिलाई तपाईँले पनि हेर्नुहोस् न है, हेरेर कसरी मान्दो रहेछ के गर्दोरहेछ। त्यतिखेर म तपाईँलाई त्यहाँ भन्छु यो बाजेको यो बोजूको यस्तो काम हो, यसरी मिलाउँछु है। यो बाजेको कहाँ राख्नुपर्ने यो पनि अहिले हामी तपाईँलाई देखाउँछौँ। अब यो चाहिँ भर्खर स्टार्ट हाम्रो है, र अब यो प्रोग्राम चाहिँ अहिले तपाईँले हाम्रो पूजाको लेप्चा कल्चर बारेमा चाहिँ राम्रो जानकारी पाउनुहुन्छ। हेर्नुहोस् न गुरुवर्ग जुन चाहिँ अब यो चल्दैछ, गुरुवर्गदेखि अब हाम्रो नयाँ वर्ष लाग्छ, जुन चाहिँ हाम्रो नम्बन भन्ने एउटा वर्ष सालमा एकखेप आउँछ। त्यहाँबाट हाम्रो फेरि ताक्लो भन्ने चाहिँ अब बाघवर्ग, यो चाहिँ अब सालमा एकखेप उहिले पिता पुर्खाले गरेको हुँदाखेरि चाहिँ आज लाङ्लोमा नै यहाँनिर जति पनि रहने बस्ने हाम्रो अब परिवारहरू छ, यसरी नै अब सालभरि शान्तिसँगले बस्नु पाओस्, राम्रोसँगले हामीलाई आयु दियोस्, भगवान् दियोस्, हाकेको ताकेको पुगोस्, राजा बासा इष्टामित्र दैनो होस्, र कुनै किसिमको जीव जनाउमा रोग कष्ट आइहाइजाहरू नलागोस्, अर्काको आँखीदयहरू नलागोस्, र घरमा लात लक्षिण भएर बसिदिनुपर्छ भनेर यो आफ्नो घरको कुललाई यसरी नै आयु प्रदान माग्दै गएको हुन्छ। बोजू पितृ बोजूको हामी भन्छौँ निकुङ पन्डी भन्छ, हाम्रो जा भाषाबाट चाहिँ निकुङ पन्डीको यो थान हो। यहाँ चाहिँ ठिकुङ भन्छ बाजे, बाजे अघिल्लो तपाईँले भने यो उसको कारण उहाँ बाजेले चाहिँ आँखा नदेख्ने हुनाले यो यसले बोलाउनु पर्ने, बाँसको पत्ताले बोलाउँदा चाहिँ उहाँले आँखा देख्थ्यो अरे, सुन्थ्यो अरे, र भनेको कुरा उसले जवाब दिन्थ्यो अरे। यो गाठ हो हाम्रो है, यो राखेको चाहिँ गाठ हुन्छ, यो बाजेको गाठ गर्ने बेग्लै हुन्छ, बोजूलाई गाठ गर्ने बेग्लै हुन्छ। हामी जति उमार्नु सक्छौँ त्यो चाहिँ बाजे बोजूलाई पहिला चढाएर मात्रै हामी खाने गर्छौँ है। यसरी नै आज यो सालको चाहिँ अब यहाँ दाजुको घरमा एउटा पितृ पूजा गर्दैछौँ है। सुमिन्दो सुमिन्दो कहिले बोन नौ पङ्खा धान नौ सक्छ पङ्खा धान नौ साम धान नौ पङ्खा पङ्खा लाग्छ।
ayam tempe kayu jerama surga motor tunggu naka di mo ojo ayu sanju orang tala suminto naka lembu sebu naka ayu jala lah kangko ojo wari ali jadi bati bandera puja gorera cai kami kam suru gosong abu wari saat wari asir bandera jadi bati bandera alang namlu lopo अनि जसको आयु छैन उलाई आयु दियोस् जान भन्यो होला नि दारे दोरे जान कमन बाकी जोका चका तिने थाते ते जोका दिङका अंका दिङका मरम प्लंका मत प्लंका हिङा इङबङ प्लंका चोला पर्यो दोस कम कम सालन पाउँदैन पनि अघि जस्तो आफ्नो घरको कुल कुलेनो देउ देउ दीपालाई चढाएको भात चाहिँ हामी मान मानिसले नखाइ नपेकिन तिमीहरुको भाग बन्दा दिएको छु भरै जैजा कि साथी र आउनु पाउँदैन है तिमीहरुको भाग बन्दा दिएको छु कुल लेप्टा कुललाई चाहिँ यो नयाँ अद्द चढाएर मात्रै नयाँ अद्द खाने गर्छौं के हामी अन्त त्यही कारण चढाउने चाहिँ भित्र लगिसक्नु भइसक्यो उहाँ पनि बाहिर पनि चढाउनु चाहिँ यो चाहिँ अहिले उसको पोषाको लागि हो खाजो पूजा गर्दैछ नि त्यससँग पकाउँछ हो अन्त चिउरा हो अन्त भात पनि पकाउँछ नि त्यसै अरे ये चाहिँ हाम्रो अदुवा बोइल हुँदै रहेछ यो चाहिँ आज प्रसाद हामीले खाने छौ नयाँ अदुवा र यहाँ अर्को प्रसाद है तीन चार वटा प्रसाद हुन्छ त्यसमा एउटा चाहिँ पनि हो मासुलाई किमा गरेर यहाँ रेडी हुँदैछ हजुर अघि अघिको कुखुरा छ है ले पनि अब घरको देउता त मान्यो हामीलाई त यादै गरेन हामीलाई केम दिएन भनेर फेरि खाएको र नखाएको एकै मनाउँथ्यो अरे उहिले चाहिँ सतयुगमा त्यही अनुसारले चाहिँ अब यो त्यो खानु नपाउनेहरू ढुन्डी मर्ने हो यहाँको घरको बाउबाजेहरू कुन हिसाबले उहाँ बित्नु भएको छ उहाँको भएको यो फेरि उहाँ यसरी हामी बुङथेन तर्फबाट चाहिँ हामी चढाउँछौँ कार्यक्रम अब यो पछि चाहिँ अब हाम्रो के हुन्छ हाम्रो घरको मेन पूजा छ के अब एउटा छ हाम्रो घरको बाउको शिर भन्छ एउटा शिकारी पूजा भन्छ हैन त्यो चाहिँ घरको शिकारी पूजा गर्ने चाहिँ हामी यहाँ जग्गा बनाउँदै छौँ अझै अलिकति अब शिकारी हाम्रो पूजाको नाम हुन्छ त्यो चाहिँ घरको बाउको शिर भन्छ उहिले बाजे पुर्खाले मानिरहेको शिकारी पूजा गरेपछि चाहिँ त्यहाँबाट चाहिँ प्रायः काम सकिन्छ गर्दैछौँ है र यहाँ चाहिँ अब सिकारी नौसिने सिकारी भालेले चाहिँ अब यहाँ हाम्रो घरको गाउँको चिचो भन्छ त्यो भाले यहाँ चाहिँ कुदाउने गर्छन् र उहाँले चाहिँ घरको गाउँले बाह्र महिना चाहिँ सुरक्षित राखोस् के नगरोस् केही दुई दुश्मन नलागोस् भनेर चाहिँ हामी यसरी यहाँ एउटा अलग्गै खान बनाएर घरको गाउँको चिचो पूजा चाहिँ यसरी हामी अलग्गै यहाँ मनाउने गर्छौँ है
hamro chai dhanukar ho jerpa yug bhaneko hamro jerpa yug bhaneko hamro tarwar ho yo bokera dar jangal ghumdai janda pani timro naam ma chai aba kehi bhetena kehi bhetnu sakena na yani ro bhatel haru bhetcha na yani ro mirga haru bhetcha na kehi jangali aba kalis haru bhetcha na chaurachauri bhetcha भन्दै घुम्दै जाँदा खेरि यो लाटा मुखा अधान भुलबालले केही भेट्न नसक्दा खेरि आज अब लाङ्गो यो अब बित्दै जाँदा खेरि ताक्लोको अब घुमेला आउँदा खेरि आज यही शिर भाले राखेर आज कोरा मान्छेको यसरी शिर उठाउँदै जाँदा खेरि देव दीपाले पनि यसरी नै देव दीपा बलेको जस्तो यिनको शिर खराब भएर कोरा मान्छेलाई चाहिँ दाई दुश्मन पनि तिमीले शत्रु पनि हटाइदिनु पर्छ Raisa bani ya, sabpai bujung bani lagi. Karena jadi kalau itu youth ini kiri bani, kini tambah lagi. Oke, kami ini pool kode itu pitri, baju bujul lagi corain. Rauwar ku, rauwar ini sore ku upre ku yo pasatnya kami ini linu bani. Raisa itu linu bani, unda kiri saja yo pasat aju. Tambah kami ini yo leadin os bani kan aju allah kani. Mutanti rongkok ing anom hendi pungdem susal li li siung de siula manina mo intensa romda li se romda pung kuisa ri ngunan cako yuna riang sukdom ari kari kam ajok pungdem neto gati buyumba ure nama ta ari ri rong li se romda ngudo gat semat gongnam li bare iya Kikung tuk nan ngutang bo romdar tu yuna ari kior ngong la tu isa ari ngabung la kior bonong si toto sa jiji tum la kior bonong si toto sa rong sa agit la fat bonong si kan mutan chi rong kot sa anong ing dendi tong ing nyu kotong nito kong nan ka ari ri kaya kui toto sa jiji tum la liot mun bumo li na sa som sak ting ka re toga chimo samat gong nan ka re ari toto sa di tim kuyuna liot bonong gong toto sa muton si amuring liot gong na di liang sok dama re kari rong ko pre fat bonong si moli na susa ari ling cho maliot amuring la maliot o di tim la ya ti gong na muton muram da la kuyuna tegram ka tonan ka ngu gong na kuyusa asu tabiam mo hak si wa ari liang sok dama re ka rong ko pre rong sa yang ucimo dina susah suci kan susah anam ingre alang susah bi jer bungting kom bungtila jiunga ni areka sangpot katnen abi jer bungting kom bungting nala ya don gacimo don cimo ayu hako o alang guana na jaku abi ramdok nan jiunga ni hula rom ketka kyunan ka ayliang areka itnan ka Risa ramdar tong tiung mutan si rongkop sa Diyuti timla saat bonong sibu abi Ramdok di ziungani abi abi Kamri mo rencong kamri mo Kayu so alang Mutan si rongkop imba So lat nako oyo rong kati chong kati liya Sela rong kati chong kati li mugunza liang kare Agyap to kayu rong kong na jakko do ni lan imba So lengdam mo มาซอมมอมาแทงมอบอมมออะเดนมอชาซิสเรชาเอติไพยูซาเตงฟลองบาเดอะลาโซอะลังละมูกะตินะครับอย่าโซละนองกะออยองนำรูกะตุกกองอะลังต้นอะกะออยองแทงโบซะเปิ้นะกะนอยทันดีดีบงปัดบึก
lamuk tine tapne hu shunan ka oy den chu o linan ren pong nan de lung lap phom bo re alang ka yu lot na ko lamuk tine tapne ka yu thamjak ma lot na na ni ta do sa thamjak ka ta do sa alang lamuk tine tap la di ba re alang tham di rin di pong men bo sat bo na ka nong si yim ma lot na ko oy yong e teng alang dik chot la bo bo sat bo na ka nong ba re sarong alang lot na ko zon ko ni ka pong nan di lamu kati ne tha ta turung kurung pong mangri mala pong la thang sot an ka mem yu tok miu ka pot sot an ka ram dar ka phu siu nan kai di e maram are siu pati mo matok are siu pati ba di e ram nan ta e chu la zo che thu che da tong che ma ning ro hayu na ka so mo le bu na ka ding mo yo chen le bu na ka ding mo yo chen la go go to to ka de ane zo che ta nam chung di ne pa yin ba ki do do ni Rom reme ajot alet kata poyin khalen kacham kata poyin marom sisong motok sisong nakadi seyak ribona kadi thambi rindi thambot di bot pongting men bot sot bona kana mo sorong dikong are di tu are pong ka kayu rat na ko ojong teung kam dat pong padang sam got sam pandi rom pong kala kayu rat na ka marom siu motok siu cha jeri ana komplit ana ka ko koi jer bali kompani do pong ka alam do bat are kayu moton cire tala tala duk ding ka ku ibana ka kola dang ko tan nen thom o yong bon ka rom dar pong teng pre ne to dang ong rom pong ne la tan dek ma dek rom pong ka la ta la lot mang ta dang ta dek la bu sam sam sor ko to rom ka la sur fu ni sa rom pong ka la ta la ta se ta ko rom pong ka la ko lot na ko o yong teng ka chi fa su fa ta ka song bon ka ti thom o chen la a lo na pok ka than di ri ni me na mi ba a te ka su ga mi ba a te ka phu ga mi ba a lom do la fi la yong a lom tha ma mi ba a re kun duk ne na mi ba kan chang me na mi ba alam da thamong rimo men badi ba ka yuna ka maram shu ka chi ma mathok chi ma ki chi ma nikung tu kung ka fat ka chi ma lyot ka chi ma pangi ram phong ka yuna ka jerter kom ter ka phon ka sonom su du lot ka chi bu imba are re tyong nan ha kun ka chi bu tyong nan ka dya bu na ka gam bu na ka non ka chi bu ayu mel mel dya bu nong ya pa nong na ko na ka ayu pung thing la ming la chu ma chu mel la tan deng man de la ko tam ma khoni Pat ka yo nom pong ka tu ka yo nom fan ma khani lot ma khani ta la lot no ta lan ta dik nom pong fan ma khani lot ma khani sur fri sa pong ka fan ma khani lot ma khani mo ku yo tok ma khan yang sat kam sa are re tong are ya de pa pen sa rom dar pong to do sa tam jak an ang thon ka to don ka li sa rom to do sa kugit to do sa chu to do sa kugit to do sa chu do tong Ha kunan de ayu fat khan ka chi molin ka ko ka jom ka ti re ton ka ko lapto na re teung ka gon chu na ne are a lacham ka ting ko le ka jom ka ti khoran mo teung gon ka khati mo ha chu re हामीले के भनेको भने अब धर्म कर्म ठिकै छ आफू जे जे इच्छा लाग्छ गर्नुहोस् आफ्नो धर्म खुसी छ तर आफ्नो जातीय कल्चर चाहिँ सबैले गरेको होस् मै लेप्चाले मात्रै होइन अरू जातिले पनि आफ्नो कल्चर चाहिँ नबिर्सिनुहोस् अनि प्लस आफ्नो भाषा नभुल्नुहोस् आफ्नो बाजे पुर्खालाई नभुल्नुहोस् किनभने यो हरायो भने आज हामी आफ्नो जातै हराउँछ सबै हराउँछ Serong la phulung adung to osi bi phanun de Serong la phulung adung to osi bi phanun de Agin adosa phayun paling ka chumpan isak no ni Kadosa sarong sa ding ka, tumame sa nalit.